नमस्कार दर्शक बंधु शुभ संध्या आमे नहीं आसु देश विदेश राज्यर 20 गुरुत्वपूर्ण खबर खबरटी भल लगे वीडियो को लाइक करने सहित चैनल न थे सब्सक्राइब करी आपण जिलार ना लिखिदेवे जहाँफल प्रत्येक दिन आपण जिलार खबर किसी ना कि अपडेट पाइपर तेज कौन रही आज संध्यार खबर चलता नजर पकड़ा। प्रथम खबर आज बाहर मैट्रिक सप्लीमेंटारी परीक्षा फल बोर्ड कार्यालय परीक्षा फल प्रकाश पाई आज अपराह 2टार वेबसाइट रेजल्ट उपलब्ध होती सप्लीमेंटारी पास हार 56% रही मैट्रिक सप्लीमेंटारी परीक्षा 3457 जन छात्र छात्री परीक्षा देते एमानक मध्यरु 1844 जन छात्र छात्री पास करिसेंती ओपन स्कूल द्वितीय परीक्षा 10,809 जन छात्र छात्री परीक्षा देता बेले 5,963 जन छात्र छात्री पास करिसेंती। परवर्ती खबर श्रीमंदिर ऊपर को चढ़ा उद्यम करथिबा व्यक्ति को आज पुलिस हठात धरी बेहरण द्वार पटरू 5 ରୁ 7 फुट ऊपर चढ़ी जाइथिला आ तुरंत जगन्नाथ मंदिर पुलिस जीटीपी हाथ में धरा पड़ जाइए सिंहद्वार पुलिस जिम्मा दि जाइए भक्त व्यक्ति जनक बिहार बोली जना पड़ी तेज कहुचे दक्षिण घर कबाट व्यक्ति जनक ऊपर को चढ़ा चेष्टा करथिला व्यक्ति जनकर मानसिक स्थिति ठीक नथि सिंहद्वार पुलिस अधिक छानबीन करुच्ची या पछरे का हाथ नहीं तो सेपटे बारंबार स्पाई कैमेरा ने श्रीमंदिर भितर पोषुंती एपटे श्रीमंदिर कांतर धमक दि जाउची से नेकी पुलिस अधिक खोलताड़ करुच्ची प्रकृत या भितर आउ कौन रहस्य अच्छी। परवर्ती खबर रही राज्य दमन हेबो अपराध एने मुख्यमंत्री कड़ा अभिमुख्य देइचंती मुख्यमंत्री मोहन चरण माझी पताका उत्तोलन करथिले गत काली तबे राज्य में संगठित अपराध को दमन करा बोली मुख्यमंत्री अभिभाषण में कहिथिले आज बैठक में कहते जेते शक्तिशाली हुंतु ना कहीं दोष करथिले गिरफ निश्चित करा कोठर टू कोठर कार्यानुष्ठान महिला सुरक्षा राज्य सरकार प्राथमिकता बोली मुख्यमंत्री कहते महिला सुरक्षा पे शून्य सहनशीलता नीति ग्रहण करा महिला विरोध में हिंसा करुवा व्यक्ति स्थान जेल नुहे समाज भी ग्रहणीय नुहे बोली मुख्यमंत्री मोहन चरण माझी घोषणा करिसेंती। ओडिशा आगामी दिन में फार्मा हब हेबो बोली गांधी मार्ग रोड रे घोषणा करिसेंती मुख्यमंत्री ता सहित कहते विभिन्न प्रकार महिला मानक पे योजना प्रस्तुत होउची। परवर्ती खबर रही तारा को शक्त चापुड़ा जयपुर कांग्रेस विधायक तारा बाहिनीपति को माड गत 14 तारिख राति कोरापुट बस स्टाण्ड ठारे जड़े व्यक्ति तारा को चापुड़ा मारी तेज बस स्टाण्ड मशाल शोभा बेले माड़ मारी कृष्ण कुलदीपा एने विधायक तारा बाहिनीपति पीएसओ थाना कुलदीप नारे एतला देइचंती अन्य पक्षरे कृष्ण कुलदीप थाना अभियोग करिछि तारा प्रशांत बाहिनीपति एवं तांकर दुई भाई टूना बाहिनीपति भगवान बाहिनीपति नारे पालटा एतला देइछि कृष्ण कुलदीप तांको एतलारे उल्लेख करिछन जे तारा बाहिनीपति एवं तांको दुई भाई मते मारिया पई षडयंत्र करिसंती से विषय बुझिबा को जिबा बेले तारा बाहिनीपति लोक मानको अश्लील भाषा रे गाली गुलज मध्य करिसंती जीवन मारि देबा पई धमक देई निष्ठुर माड़ मध्य मारिथिले बेली हुआ जाउछि। परवर्ती खबर रही उत्सव मुखर श्रीक्षेत्र आज श्रीमंदिर रे महाप्रभुंकर नंदोत्सव नीति तेबे गतकाली रात्रि धरा बतरण करिसंती प्रभु श्रीकृष्ण नंदोत्सव पर सारा देश उत्सव मुखर होइछि विभिन्न मंदिर श्रद्धालुंकर गहली जमिछि आज श्रीमंदिर नंदोत्सव पालित हेबो संध्या आरती सरिया परे महाजन सेवायत रामकृष्ण दक्षिण द्वार मदन मोहन को जगमोहन दोली विजे कराइबे महिलाम अन्यान्य नीति सरिया परे प्रभु जगन्नाथ देवी सुभद्रा निकट रे षठी एवं मार्कंडी पूजा हेबो मंगलार्पण वंदापना नीति परे भंडार घरु देवी दुर्गांकर पति महापात्र विजय कराइबे एने कि आज श्रीमंदिर साधारण लोक दर्शन करें। परवर्ती खबर होची प्रथम थर पे सुप्रीम कोर्ट रे खोला गला ईवीएम मेसिन भोट गणना रे जितिले पराजित प्रार्थी तेबे प्रथम थर पे एभली होईची ईवीएम मेसिन एवं रजिस्ट्रार को तत्त्वावधान रे करा गला भोट गणना आश्चर्यर कथा हेउची जे भोट गणना रे जिति गले पराजित प्रार्थी हरियाणार पानीपतर बुआन लखु गाँव सरपंच भयाद पदवी को ही एभली मामला होईची जहाँफल सुप्रीम कोर्ट इलेक्ट्रोनिक भोटिंग मेसिन बा ईवीएम निर्वाचन दुर्भावित होता अन्य रेकर्ड को समन करते एबे भोट गणना कराइतिला एभली परिस्थिति उभय पक्ष उपस्थित थिले संपूर्ण प्रक्रिया भिडियोग्राफी होइतिला तापर फलाफल घोषणा कराइतिला एथिरे मोहित कुमार विजय घोषणा कराइतिला जहाँ प्रथम से पराजित होइतिले सबुठ आश्चर्य कथा ईवीएम मेसिन किसी यांत्रिक त्रुटि थिबा अनुमान करा जाउची।
পরবর্তী খবর ইউক্রেন যুদ্ধ শেষ ইউরোপীয় পার্লামেন্টরে সাংসদ জেফ্রি সাসদ অগ্নিবর্ষা ভাষণ আমেরিকা রাষ্ট্রপতি ডোনাল্ড ট্রম্পଙ୍କୁ কড়া সমালোচনা ତାତ୍ସଲ୍ୟ କରି କହିଛନ୍ତି ଯେ ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧ ଶେଷ ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ବୈଦେଶିକ ନୀତିକୁ ମଧ୍ୟ ସମାଲୋଚନା କରିବା ସହିତ ସେ ଜଣେ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ବିକିଲା ବାଲା ବୋଲି କହିଛନ୍ତି। ତେବେ ଏହା ଭାଷଣ ବେଳେ ଆମେରିକାର ସବୁ ଦୁର୍ବଳତାକୁ ପଦାରେ ପକାଇ ଦେଇଛନ୍ତି। ଏକ ୟୁରୋପୀୟ ବୈଦେଶିକ ନୀତି ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇ ରୁଷିଆ ସହିତ ଭଲ ସମ୍ପର୍କ ରଖିବାକୁ ପରାମର୍ଶ ଦେଇଛନ୍ତି। ଆହୁରି ମଧ୍ୟ ଟ୍ରମ୍ପ ଅତି ପିଲାଳିଆମୀ କାମ କରୁଛନ୍ତି, ତେଣୁ ଆମେରିକା ତାଙ୍କୁ ବିଦା କରିଦେବା ଉଚିତ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ଏପଟେ ଆହୁରି ମଧ୍ୟ ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ଯୋଗୁଁ ଆମେରିକାର ଅର୍ଥନୀତି ଭୁଷୁଡ଼ିବାକୁ ଯାଉଛି ବୋଲି ଏପଟେ କହିଛନ୍ତି ୟୁରୋପୀୟ ପାର୍ଲାମେଣ୍ଟରେ ଜେଫ୍ରି ସାସଦ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ପାକିସ୍ତାନରେ ତାଣ୍ଡବ ରଚିଛି ବନ୍ୟା 200ରୁ ଅଧିକ ଲୋକଙ୍କର ଏପଟେ ମୃତ୍ୟୁ ମଧ୍ୟ ହୋଇଗଲାଣି। ତେବେ କୁହାଯାଉଛି ବନ୍ୟାରେ ଭାସି ଯାଇଛନ୍ତି ଶହ ଶହ ଲୋକ ଯେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଖୋଜ ମଧ୍ୟ ଅଛନ୍ତି। ତେବେ ଦୋକାନ ବହୁ ଘର ତୀର୍ଥସ୍ଥଳ ଏବଂ ସବୁକିଛି ଭାଙ୍ଗି ଚୁରମାର ହୋଇଯାଇଛି। 24 ଘଣ୍ଟା ଭିତରେ 200ରୁ ଅଧିକ ଲୋକଙ୍କର ଜୀବନ ମଧ୍ୟ ଗଲାଣି। ଶହ ଶହ ଲୋକ ମଧ୍ୟ ନିଖୋଜ ଅଛନ୍ତି ଯାହା ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାଙ୍କର ପତ୍ତା ମଧ୍ୟ ମିଳୁନାହିଁ। ଗତକାଲି ରିଲିଫ ସାମଗ୍ରୀ ଯୋଗାଇ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଥିବା ବେଳେ ଏକ ହେଲିକପ୍ଟର ଖରାପ ପାଗ ଯୋଗୁଁ ମଧ୍ୟ ଦୁର୍ଘଟଣାଗ୍ରସ୍ତ ମଧ୍ୟ ହୋଇଛି। ଦୁର୍ଘଟଣାରେ 5 ଜଣ କ୍ରୁ ମେମ୍ବରକୁ ମଧ୍ୟ ମୃତ୍ୟୁ ହୋଇଛି ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର 75,000 କିଲୋମିଟର ଉଚ୍ଚ ମାନର ସଡ଼କ ନିର୍ମାଣ ହେବ ଏନେକି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ବଡ଼ ଘୋଷଣା। ଆହୁରି ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଇଞ୍ଚୁଡ଼ି ବାହୁଡ଼ା ସୁବର୍ଣ୍ଣରେଖା ଅସ୍ତରଙ୍ଗରେ ବିମାନ ବନ୍ଦର ଲକ୍ଷ୍ୟ ରଖାଯାଇଛି। ଗଠନ ହେବ 21ଟି ନୂଆ ବିଜ୍ଞପିତ ଅଞ୍ଚଳ ପରିଷଦ। ରାଜ୍ୟରେ 17% ଜନସଂଖ୍ୟାର ସହରାଞ୍ଚଳରେ ରହୁଛନ୍ତି। ଦ୍ରୁତ ବିକାଶ ଅଭିବୃଦ୍ଧି ପାଇଁ 21ଟି ନୂଆ ଏନ୍ଏସି ସ୍ଥାପନ ପାଇଁ ମଧ୍ୟ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ବିକଶିତ ଓଡ଼ିଶା ବିକଶିତ ଗାଁ ଖୁବ୍ ଜଲ୍ଦି ହେବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଆଉ ଗୋଟେ ମଧ୍ୟ ବଡ଼ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ସବୁଠୁ ବଡ଼ ଘୋଷଣା ମହିଳାକୁ ଆତ୍ମନିର୍ଭରଶୀଳ ସ୍ୱାବଲମ୍ବୀ କରିବା ଦିଗରେ ସରକାର ନୂତନ ଯୋଜନା ମଧ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଯେମିତିକି ସୁଭଦ୍ରା ଯୋଜନା ଏସ୍ଏଚ୍ଜି ମହିଳାକୁ 1 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଋଣ ଏବେ ବି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି 10 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଋଣ ଏସ୍ଏଚ୍ଜି ମହିଳାକୁ ମିଳିବ। ତା ପୁଣି ବି ବିନା ସୁଧରେ ମହିଳାମାନେ ଆତ୍ମନିର୍ଭରଶୀଳ ହୋଇପାରିବେ। ଲକ୍ଷପତି ଦିଦିରେ ମଧ୍ୟ ସାମିଲ ହୋଇପାରିବେ। ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଓଡ଼ିଶାରେ 8 ଲକ୍ଷ ମହିଳା ଲକ୍ଷପତି ଦିଦି ବନି ସାରିଲେଣି। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛନ୍ତି ଯେ 2 ବର୍ଷ ଭିତରେ 25 ଲକ୍ଷ ମହିଳା ଲକ୍ଷପତି ଦିଦି ବନିବା ପାଇଁ ସ୍ୱପ୍ନ ରଖିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଭାରତରେ ପରମାଣୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ବଡ଼ ପ୍ରସ୍ତୁତି 10ଟି ନୂତନ ରିକ୍ଟିଆର ତିଆରି କଲା ଘରୋଇ କ୍ଷେତ୍ର ସୁଯୋଗ। ଭାରତରେ ପରମାଣୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ସୁଦୂର ପ୍ରସାରୀ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା ଜାରି ରହିଛି। 10ଟି ନୂତନ ନ୍ୟୁକ୍ଲିୟର ରିଆକ୍ଟର ନାମରେ ମଧ୍ୟ କାମ ଚାଲିଥିବା ବେଳେ ଘରୋଇ କ୍ଷେତ୍ରକୁ ସୁଯୋଗ ଦିଆଯାଇଛି। ଭାରତ ପରମାଣୁ ଉତ୍ପାଦନ କ୍ଷମତାକୁ 10 ଗୁଣା ଅଧିକ କରିବା ଦିଗରେ ଆହୁରି ବଢୁଛି। ସ୍ୱାଧୀନତା ଦିବସ ଅବସରରେ ଲାଲକିଲ୍ଲାରୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ମଧ୍ୟ ବଡ଼ ଘୋଷଣା ହୋଇଛି। ପରମାଣୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ସଂସ୍କାର ଆଣିବା ପାଇଁ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ବଡ଼ ପଦକ୍ଷେପ ଏବେ ଘରୋଇ କ୍ଷେତ୍ରକୁ ଦିଆଗଲା ସୁଯୋଗ। ଏନେକି ମଧ୍ୟ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି 10ଟି ନୂତନ ପରମାଣୁ ରିଆକ୍ଟର ଉପରେ ମଧ୍ୟ କାମ ଚାଲିଛି। 2047 ସୁଦ୍ଧା ପରମାଣୁ ଶକ୍ତି ଉତ୍ପାଦନ କ୍ଷମତାକୁ 10 ଗୁଣରୁ ଅଧିକ ବୃଦ୍ଧି କରିବା ଦିଗରେ ମଧ୍ୟ ଅଗ୍ରସର ଚାଲିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି ନିର୍ବାଚନ ଅଗଷ୍ଟ 17ରେ ବିଜେପି ବୈଠକ ଏନ୍ଡିଏ ପ୍ରାର୍ଥୀ ନିଆଯିବ ନିଷ୍ପତ୍ତି। ଜଗଦୀପ ଧନଖଡ଼ଙ୍କୁ ଇସ୍ତଫା ପରେ ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି ପଦକୁ ନେଇ ରାଜନୈତିକ ଜୋରଦାର ଚାଲିଛି। ଶାସକ ମେଣ୍ଟ ଏନ୍ଡିଏ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କ ନାମ ମଧ୍ୟ ଘୋଷଣା କରିବ। ଏଥିପାଇଁ ଅଗଷ୍ଟ 17 ବା ଆସନ୍ତା କାଲି ବିଜେପି ସଂସଦୀୟ ବୋର୍ଡର ବୈଠକ ଅନୁଷ୍ଠିତ ହେବ। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମୋଦି ଜେପି ନଡ୍ଡାଙ୍କୁ ଏନ୍ଡିଏ ପ୍ରାର୍ଥୀ ଚୟନ କରିବେ। ସେପଟେ 18 ତାରିଖରେ ଇଣ୍ଟିମେଣ୍ଟର ବୈଠକ ବସିବ। ଜଗଦୀପ ଧନଖଡ଼ ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି ପଦରୁ ଇସ୍ତଫା ଦେବା ପରେ ଭାରତର ପରବର୍ତ୍ତୀ ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି କିଏ ହେବ ସେ ନେଇକି ମଧ୍ୟ ଆଲୋଚନା ହୋଇଛି। ଏଥିପାଇଁ ସେପ୍ଟେମ୍ବର 9 ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି ନିର୍ବାଚନ ଅନୁଷ୍ଠିତ ହେବ। ସୂତ୍ର ଅନୁଯାୟୀ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଉପରାଷ୍ଟ୍ରପତି ପଦ ପାଇଁ ଚୂଡ଼ାନ୍ତ କରିପାରେ ଏନ୍ଡିଏ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଚାଲିଥିଲା ଟ୍ରମ୍ପ ପୁଟିନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମହା ବୈଠକ। ସେପଟେ ରୁଷିଆ କଲା ଏମିତି କାଣ୍ଡ ଦୋହଲି ଗଲା। ଯେତେବେଳେ ଆମେରିକା ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପ ଏବଂ ରୁଷିଆ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଭ୍ଲାଦିମିର ପୁଟିନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କରୁଥିଲେ ମସ୍କୋ ୟୁକ୍ରେନ ଆଟାକ ପାଇଁ ଏକ ବଡ଼ ପ୍ଲାନ ମଧ୍ୟ କରୁଥିଲା। ରୁଷ ପ୍ରତିରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରାଳୟ କହିଛି ଯେ ଏହାର ସେନା ୟୁକ୍ରେନର 2ଟି ଗାଁକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ ନେଇଛି। ରୁଷ ପ୍ରତିରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରାଳୟ ଅନୁଯାୟୀ ୟୁକ୍ରେନରେ ଡୋନେଲ୍ଡ ଅଞ୍ଚଳରେ ମଧ୍ୟ ପଡ଼ୋଶୀ ଏବଂ ତା ସହିତ ମଧ୍ୟ ଅନେକ ଗ୍ରାମ ମଧ୍ୟ ମସ୍କୋର ନିୟନ୍ତ୍ରଣରେ ରହିଛି। ୟୁକ୍ରେନୀୟ ଅଧିକାରୀମାନେ ଅନୁଯାୟୀ ରୁଷ ରାତିରେ ମଧ୍ୟ ତେବେ କୁହାଯାଉଛି ୟୁକ୍ରେନ ଅଞ୍ଚଳରେ 85ଟି ଆକ୍ରମଣ ଡ୍ରୋନ୍ ଏବଂ ଏକ ବାଲିଷ୍ଟିକ୍ କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର ନିକ୍ଷେପ କରିଛି। ଆଲାସ୍କାରେ ଟ୍ରମ୍ପ ଏବଂ ପୁଟିନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବୈଠକ ପୂର୍ବରୁ ଜେଲେନ୍ସ୍କି କହିଛନ୍ତି ଯେ ମସ୍କୋର ଯୁଦ୍ଧ ଶେଷ କରିବାର କୌଣସି ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ନାହିଁ। ଏକ୍ସରେ ପୋଷ୍ଟ କରି
ट्रम्प एवं पुटिन बैठक दिन रूस माने हत्या करुचंती जहा बहुत किछि कहि थाए तबे एने कि मध्य विभिन्न प्रकार प्लान मध्य आगु चलीछि युद्ध शेष हेबो कि नै से ने कि मध्य अपेक्षा। परवर्ती खबर अवसर पर भी गाड़ी चलाई परिबे नै अमेरिका राष्ट्रपति पछरे रहिछि एमिति कारण अमेरिका राष्ट्रपति पदवीर विश्वर सबुठार शक्तिशाली एवं दायित्वपूर्ण पदवी मध्यरु गोटिए एही पदवीर मर्यादा एवं सुरक्षा बजाय रखिया पई अनेक कठोर नियम एवं प्रोटोकॉल लागू करा जायछि। एही नियम गुड़िक मध्यरु गोटिए होछि राष्ट्रपति तांको कार्यकाल मध्यरे अवसर पर साधारण रास्ता रे गाड़ी चलाई परिबे नाही। अमेरिका राष्ट्रपति पदवी अनेक गुरुत्वपूर्ण दायित्व सहित जड़ित एवं जहा फल पूर्वतन राष्ट्रपति कार्यकाल शेष हेबा पर मध्य किछि नियम पालन बाध्यतामूलक रहिछि जेउथरे गाड़ी चलाइबा ठारू आरंभ करी मोबाइल फोन व्यवहार पर्यंत नियम अंतर्भुक्त। एही नियम रे मुख्य कारण होछि सुरक्षा। अमेरिका गुप्त सेवा एवं सर्वदा राष्ट्रपति एवं पूर्वतन राष्ट्रपति मानक संभाव्य विपद सुरक्षा नहीं यह पई दायी। एही संस्था निश्चित करिछि जे राष्ट्रपति एवं पूर्वतन राष्ट्रपति केउठारे जांती केउठी रुहंती सब किछि सुरक्षा देबा हमर कर्तव्य। परवर्ती खबर वर्षा को लेकिन बड़ अलर्ट करिछि पाणीपाग विभाग 18, 19, 20 तीन दिन जाए प्रबल वर्षा हेबो एने कि ऑरेंज वार्निंग जारी करिछि पाणीपाग विभाग। मालकानगिरी कोरापुट एवं ता सहित कलाहांडी मध्ये प्रबल अति प्रबल वर्षा हेबो। बंगोपसागर लघुचाप क्षेत्र सक्रिय रहिछि जहा प्रभाव रे 20 तारिख जाए राज्य रे अति प्रबल वर्षा हेबो। दक्षिण पश्चिम पश्चिम केंद्रीय बंगोपसागर रे लघुचाप क्षेत्र सक्रिय थिबारु आगामी 24 घंटा रे 26 जिले में प्रबल वर्षा हेबो। परवर्ती खबर मुख्यमंत्री बड़ घोषणा ओडिशा रे खोलिबा आहुरी 4टी मेडिकल कॉलेज। तबे राज्य रे विभिन्न चिकित्सालय भित्तिभूमि गुड़िकर उन्नतीकरण कई एबे मुख्यमंत्री आधुनिक चिकित्सा व्यवस्था करुचंती। लोगों को उत्तम स्वास्थ्य सेवा जोगाई देबा पई गुरुत्व देइचंती मुख्यमंत्री। राज्य रे आहुरी 4टी मेडिकल कॉलेज खोलिबा नै मुख्यमंत्री घोषणा करिसंती। ढेंकानाल जगतसिंहपुर भद्रक नवरंगपुर रे 4टी मेडिकल कॉलेज खोला जिवो। वर्तमान 12टी सरकारी मेडिकल कॉलेज ब्रह्मपुर मेडिकल कॉलेज रो उन्नति करा जाय एम्स प्लस करिबा पई निष्पत्ति नेइचंती राज्य सरकार। परवर्ती खबर संत कवि भीम भोईको समाधि पीठर हेबो सर्वांगीन विकास साहित्य कलाकृति गुड़िकर हेबो डिजिटाइजेशन। तबे कुआ जाउछि जे खलियापाली स्थित संत कवि भीम भोईको साधन सिद्धि समाधि पीठर सर्वांगीन विकास हेबो। साहित्य कलाकृति गुड़िकर डिजिटाइजेशन हेबो। भीम भोईको 175तम जन्म जयंती पालन अवसर रे एमिति घोषणा करिसंती मंत्री सूर्यवंशी सूरज यह घोषणा करिसंती। सूर्यवंशी सूरज सुवर्णरेखा पुरटारे जिला स्तर स्वाधीनता दिवस रे मध्य मुख्य अतिथि भाव जोगदे यह घोषणा करिसंती। परवर्ती खबर पुलिस को भय नहीं छाड़ी गला लज्जा शरम भूली गले सीमा सरदत ना मुंडरे हेलमेट ना सुरक्षा को नहीं कौन चिंता। राजधानी बीच रास्ता रे मतवाल युवक एवं युवती रोमांस ट्रैफिक नियम खोला खोली उल्लंघन ता सहित चलंता बाइक रे युवती को टांकी ऊपर ओलटा बसाई बाइक चलाई युवक। भुवनेश्वर शेयर टू सीन मध्य होईची एपटे पछपटे नुहे तबे कुआ जाउची जे एभली रास्ता ऊपर करूचंती जहा फल देखिबा को मिलिची ट्रैफिक कैमेरा रे एने कि तुरंत गाड़ी मालिक को धरिबा सहित उभय युवक युवती को मध्य गिरफ्त करा जायची काहे कि बिना हेलमेट एवं गाड़ी ऊपर रोमांस करथिले से ने कि मध्य पुलिस प्रश्न उठाईची। परवर्ती खबर प्रधानमंत्री बड़ घोषणा आज लागू है विकसित भारत रोजगार योजना। देशर युव वर्ग विकसित भारत योजना लागू करिसेंती प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। दिल्ली लाल किला प्रधानमंत्री ए योजना संपर्क में घोषणा करिसेंती। यह देशर युव वर्ग बड़ उपहार बोली कहिसेंती मोदी। सेपटे कहिसेंती जे एही अधीन युव वर्ग 1 लाख कोटी टंकार व्यय बराद होईची। या द्वारा 3.5 कोटी युव वर्ग को रोजगार मध्य मिलिबो। परवर्ती खबर एबे बिहार को लेकिन भारी चर्चा कारण वर्ष शेष आड़क बिहार विधानसभा निर्वाचन हेबाकु जाउची। जेहेतु निर्वाचन वर्ष शेष पर पुला पुला योजना मध्य आरंभ करिसेंती राज्य सरकार। खास करी परीक्षा फी को नहीं नीतीश सरकार बड़ घोषणा करिसेंती। परीक्षा फी मात्र 100 टंका रखिसेंती। से पुणी भी छात्र छात्री को पई खुशी खबर एणिक निष्पत्ति नेइसेंती सरकारी चाकरी खोजुवा लक्ष लक्ष युवक को लाभ मध्य हेबो जहा फल परीक्षा फी मात्र 100 टंका रे सेमाने एमिति परीक्षा फी माने करि परिबे। सेपटे मध्य कहचंती
ଅନେକ ବିଜୁଳି ମାଗଣା ମିଳିବ, ତା ସହିତ ମଧ୍ୟ ଗରିବକୁ 2500 ଟଙ୍କା ମଧ୍ୟ ମିଳିବ। ରାସନ କାର୍ଡକୁ ନେଇକି ବଡ ଅପଡେଟ। ଆର୍ଥିକ ସ୍ୱଚ୍ଛଳ ଯେଉଁମାନେ ନାହାନ୍ତି, ତାଙ୍କର ଇନକମ ଜିରୋ, ତାଙ୍କୁ ରାସନ କାର୍ଡରେ 1000 ଟଙ୍କା ସହାୟତା ଦେବେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର। ଏଣିକି ରାସନ କାର୍ଡରେ କୋଟି କୋଟି ଲୋକ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଇକେୱାଇସି କରିନାହାନ୍ତି ଦେଶରେ। ତେବେ କୁହାଯାଉଛି ଓଡିଶାରେ 20 ଲକ୍ଷ ହିତାଧିକାରୀ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଇକେୱାଇସି କରିନାହାନ୍ତି। 5 ଲକ୍ଷ ଲୋକଙ୍କର ମୃତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ରାସନ କାର୍ଡ ମଧ୍ୟ ସରକାର କାଟିଛନ୍ତି। ଏପଟେ 3 ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍ଥଗିତ ରହିଛି, ସରକାରୀ ସୁବିଧାରୁ ବଞ୍ଚିତ ମଧ୍ୟ ହେବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ଯୋଜନା କରିଛନ୍ତି ଦିଲ୍ଲୀ ସରକାର। ବିପିଏଲ ମହିଳା ମାନଙ୍କୁ ମାସକୁ 2500 ଟଙ୍କା, ତାପରେ ବର୍ଷକୁ 2ଟି ମାଗଣା ଗ୍ୟାସ ମଧ୍ୟ ମିଳିବ। ସେପଟେ ଯୋଗୀ ସରକାର ମଧ୍ୟ ସ୍କୁଲ ପିଲାଙ୍କ ଗାର୍ଡିଆନକୁ 1250 ଟଙ୍କା ଦେବେ। ଯେଉଁମାନେ ଆର୍ଥିକ ସ୍ୱଚ୍ଛଳ ନାହାନ୍ତି, ତାଙ୍କ ପିଲାଙ୍କୁ ପଢାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ମାସକୁ 1200 ଟଙ୍କା ପିଲାମାନଙ୍କ ପଢା ଖର୍ଚ୍ଚ ମିଳିବ। ଏପଟେ ଏଲପିଜି କଷ୍ଟମର ଖାତାକୁ ଆସିବ 300 ଟଙ୍କା ସବସିଡି, ଏନେକି ମଧ୍ୟ ବଡ ଘୋଷଣା ହୋଇଛି। ସେପଟେ ସୁଭଦ୍ରା ଟଙ୍କାକୁ ନେଇ ବଡ ଅପଡେଟ। ମୃତ ବ୍ୟକ୍ତି ଯେଉଁମାନେ ଦର୍ଶା ଯାଇଥିଲା ତାଙ୍କୁ 5000 ଟଙ୍କା ମିଳିବ। ପ୍ରକୃତରେ ଅଙ୍ଗନବାଡି ହିତାଧିକାରୀ, ଅଙ୍ଗନବାଡି କର୍ମୀମାନେ ଯାଇ ଚେକ୍ କରିବେ କୋଉମାନେ ଯୋଗ୍ୟ ହିତାଧିକାରୀ, ତାଙ୍କୁ ଟଙ୍କା ମିଳିବ। ତା ସହିତ ମଧ୍ୟ ଭତ୍ତା ଟଙ୍କାକୁ ନେଇକି ବଡ ଅପଡେଟ ଅଛି। ଭତ୍ତା ଟଙ୍କା ଖୁବ ଜଲ୍ଦି ସରକାର ଘୋଷଣା କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି। ପ୍ରକୃତରେ ଯେଉଁମାନେ 80 ବର୍ଷର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ହିତାଧିକାରୀ, ତାଙ୍କୁ ଭତ୍ତା 3500 ମିଳିବ। ସରକାର ଖୋଜି ଖୋଜି କହୁଛନ୍ତି ଯେ ଯେଉଁମାନେ ପ୍ରକୃତ ଯୋଗ୍ୟ ତାଙ୍କୁ 3500 ମିଳିବ। 60 ବର୍ଷର ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ହିତାଧିକାରୀ ଯେଉଁମାନେ 1250 ଟଙ୍କା ପାଉଛନ୍ତି, ତାଙ୍କର ମଧ୍ୟ 3000 ଟଙ୍କା ଆଗକୁ ହେବ ବୋଲି କିଛି ସୂଚନା ମିଳୁଛି। କିନ୍ତୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସରକାରୀ ସ୍ତରରୁ କୌଣସି ଘୋଷଣା ହୋଇନାହିଁ। ସେପଟେ ଜନଶୁଣାଣିରେ ବାରମ୍ବାର ଅଭିଯୋଗ ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ସରକାର କହିଛନ୍ତି ଖୁବ ଜଲ୍ଦି ଭତ୍ତା ଟଙ୍କାକୁ ନେଇ ବଡ ବୈଠକ ବସିବ। ଇଏ ଥିଲା ଆଜିର ଦେଶ ବିଦେଶ ରାଜ୍ୟର କିଛିଟା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର। ଖବରଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଭିଡିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଥିଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବା ପାଇଁ ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।